आइल बानी ठीका में पहिला बार धीरे खटाई तनिए ठीक पढ़े के बेरे त चटल लाड़े अब काहे खटे में फटत गाड़ ठीका में ओइनी ह पहिला बार तनी कमे प्रकाश चंद्रवंशी कमे से लड़ी लगाइले दिन भर हमके खटाइले दिन भर रउआ खटाइले कमे से लड़ी लगाइले दिन भर रउआ खटाइले परी न दाया लगे नाही माया छुड़ियाइल बानी बिहार ठीका में ओइनी ह पहिला बार तनी कमे खटाइए ठेकेदार ठीका में ओइनी ह पहिला बार तनी कमे खटाई ए ठेकेदार हमारा के बड़ी रोआइले अमूरी पैटा ढोआइले अमूरी पैटा ढोआइले हमारा के बड़ी रोआइले अमूरी पैटा ढोआइले दर्द सहले साहत अब नइखे मन करे पड़ली कपार ठीका में ओइनी ह पहिला बार तनी कमे खटाई ए ठेकेदार ठीका में ओइनी ह पहिला बार तनी कमे खटाई ए ठेकेदार बालू सीमेंट के काम बा एमे न मिलत आराम बा एमे न तनिको आराम बा बालू सीमेंट के काम बा एमे न तनिको आराम बा राहुल प्रकाश कम करत करत गइल बा गोरिया ठीका में ओइनी ह पहिला बार तनी कमे खटाई ए ठेकेदार ठीका में ओइनी ह पहिला बार तनी कमे खटाई ए ठेकेदार रिकॉर्डिंग बाय सुर संगम स्टूडियो साहेबगंज।